बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अवां ॾिसी रहिया आहियो अहमद हमला का चैनल। अॼु हिकु ज़बरदस्त कहाणी सां अवां जी ख़िदमत में पेश थियो आहियां। उमेदु आहे अवां खे अॼु जी कहाणी पसंदि ईंदी। जेके तव्हांखे कहाणी पसंदि अचे त लाइक कजो ऐं दोस्तनि सां शेयर करणु न विसारींदा। सिंध जी ही कहाणी आहे। घोटकी ज़िले मीर माथेले में हिकु बादशाह हुकूमत कंदो हो। उनजो नालो हो राजा नंद। ज़ात जो गुजर हुयो। उनखे माल ऐं शिकार करण जो वॾो शौक़ु हो। माल गॾु करणु ऐं शिकार जो वॾो शौक़ु हुयुसि। हिकु ॾींहुं शिकार ते वञे पियो त ॾिठईं हिकु जानवर आहे जेको दरिया में वञे थो। जिथे पेर रखे थो त उहो दरिया जेको आहे ख़ुश्क थी थो वञे। उन जॻह ते हीउ उनजे पेर रखी करे लॻी नेठि उनखे शिकार करे मारे करे उनजा हॾा चेक करे पियो। गोॾे जो हॾो रखियईं, दरिया ख़ुश्क न थियो। वरी उनजो जेको आहे पासियूं कढी करे दरिया में रखियऊं, तॾहिं बि ख़ुश्क न थियो। जॾहिं उन जानवर जो ॾंदु कढी करे दरिया में रखे त ख़ुश्क थी वियो। राजा नंद खे ख़बर पइजी वई त हीउ हॾो ई आहे, हीउ ॾंदु ई आहे जंहिंजे करे दरिया जेको आहे ख़ुश्क थी थो वञे। पोइ उन छा कयो, उन ॾंदु खणी आयो, दरिया में विच में जिथे रखी ख़ुश्क थी वञे उते खॾ हणाए उते हुन पंहिंजो सामान माल मिल्कियत रखी छॾी। महीने मास जेको आहे ईंदो हो, पंहिंजो सामान ॾिसी करे ख़ुशि थी वरी हलियो वेंदो हुयो। उन वक़्तु वॾो जादू हुयो, वॾा जादूगर हूंदा हुया। हिकिड़े जादूगर खे नेठि कंहिं तरीक़े सां ख़बर पइजी वई त राजा नंद जो फिलाणे दरिया में जेको आहे धन दौलत पई आहे ऐं कहिड़े तरीक़े सां उते पहुची सघे थो, उनखे इहा बि ख़बर पइजी वई। उहो ॾंदु जेको राजा नंद खे मिलियो उहो पंहिंजी न्याणी खे मूमल खे वञी ॾिनो आहे। राजा नंद खे जेको आहे 9 न्याणियूं हुयूं। उन में जेका वॾी न्याणी हुई उहा हुई सूमल, जेका अकुलमंद हुई, ऐं उनजी जेका नंढी धीअ हुई मूमल, उहा ॾाढी सुहिणी हुई। ऐं बादशाह खे बि मूमल ॾाढी जेको आहे पसंदि हुई। पोइ जेको आहे जादूगर खे हिकिड़े खे ख़बर पइजी वई त इहो जेको आहे ॾंदु हथु अची वञे त बादशाह जी जेका सॼी मिल्कियत आहे उहा हथु थी वेंदी। पोइ अची करे जेको आहे महल जे ॿाहिरां जेको आहे दाहनि खे कूकनि खे पेट में सूरु आहे मूंखे। पोइ चईं जेको आहे मुंहिंजो पेट में सूरु तॾहिं निकिरंदो जॾहिं तव्हां इहो मूंखे ॾंदु ॾींदव। उहा मूमल बि एतिरी समझदार न हुई, ॾंदु ॾेई छॾियईं। हुन छा कयो, आयो दरिया में अची करे ॾंदु हयईं ऐं उहा खॾ खोटे करे जेको आहे सॼो माल मिल्कियत बादशाह जो खयूं हलियो वियो। बादशाह जॾहिं मोटियो शिकार तां पुछईं ॾंदु, चई फिलाणो माण्हू वठी वियो। बादशाह खे जेको आहे हाय घोड़ा कई त ज़ुल्म करे छॾियो, पंहिंजी नियाणियुनि सां बि कावड़िजी वियो त दरिया में जेको आहे सॼो मुंहिंजो माल पियो उहो तव्हां खणाए छॾियो। मूमल जेका आहे वॾी अकुलमंद हुई सूमल, उन पुट पीउ खे चयो त बाबा परेशान न थी, इहो सॼो तोखे धन दौलत मां जेको मोटराए ॾींदुमि। पोइ काक कंद ते अची करे जेको आहे महल वटायईं। महल जे चौधारी हिकिड़ो ख़ूबसूरत बाग़ अॾाए। उन बाग़ में जादुई ख़ौफ़नाक जानवर रखायईं ऐं उनजो ख़ौफ़नाक आवाज़ सां वॾा बहादुर बि ॾकी वञनि पिया। महल ठहण खां पोइ हुन ऐलान करायो त जेको बि अचे, जेको बि महल क्रॉस करे अची करे महल पुॼंदो, इहो बाग़ीचो क्रॉस करे महल अची पुॼंदो त उनखे जेको आहे उन सां मूमल शादी कंदी। पर जेकॾहिं को क्रॉस न करे सघियो त पोइ जेको आहे पंहिंजो धन दौलत हथु खणंदो। वॾा बादशाह, वॾा शहज़ादा आया, पर कोई बि उन ख़ौफ़नाक बाग़ खे क्रॉस करे न सघियो ऐं पंहिंजो धन दौलत फुराए लुटाए करे विया हलिया। उमरकोट जो बादशाह हुमेर, उहो पंहिंजे 3 वज़ीरनि सां अची करे शिकार सां जॾहिं लथो त उनखे ख़बर पई त हिते हिकु मूमल आहे, ॾाढी ख़ूबसूरत आहे। उनजो शर्त इहो आहे त जेको बाग़ खे क्रॉस करे ईंदो त उन सां शादी कंदी, पर जेकॾहिं को क्रॉस न कंदो त पंहिंजो धन दौलत असांखे ॾींदो। हुननि बि जेको आहे क़िस्मत आज़माइण जे लाइ आया महल। ॿाहिरों जेको आहे वॾो नगारो वॼायूं। उनजी जेको आहे नौकिराणी आई ऐं अची करे चवणु लॻनि छो आया हो, चई असां बि क़िस्मत आज़माइण आया आहियूं।
उहा नौकराणी वञी करे जेको आहे मथे वञी करे ॿुधायो त 3-4 ॼणा आया आहिनि, उहे जेको पंहिंजी क़िस्मत आज़माईंदा। मूं महिल उन्हनि जेको आहे ख़ूबसूरत बर्तननि में सुठी मानी तयारु कराए मोकिली। उन्हनि में जेको राणो मेंदरो हुयो न, राणो मेंदरो जेको आहे वॾो अकुलमंद हुयो। उनखे चयो त मानी न खाओ। मानी छा कई, उन मेंदरे छा कई, मानी ऐं ॿोड़ मां पिसाए करे कुते खे विधे। कुते जॾहिं खाधी त उहो जेको मरी वियो। नेठि इहो जेको आहे मूमल जो जेको वार हुयो उहो नाकाम हुयो। थोरी देरि खां पोइ नौकराणी आई, चई हाणे हिकु हिकु थी मूं सां गॾु हले ऐं जेको किरास कंदो इन बाग़ीचे खां उहो ई जेको आहे मूमल सां शादी कंदो। पोइ जेको आहे हिकिड़ो वियो उन बाग़ीचे मां नौकराणी जेको आहे टल सां छॾाए हली वई। जॾहिं ख़ौफ़नाक जादूई जानवरनि जो जेको आवाज़ु निकितो, उन मां चङा भला ॾकी जेको आहे मोटी आया। पहिरियों बि मोटी आयो, ॿियो बि मोटी आयो, टियों बि मोटी आयो। आख़िर में जेको आहे राणे जो वारो आयो, राणे मेंदरे जो वारो आयो। राणो मेंदरो साणो हुयो। जॾहिं हुन बाग़ वटि पुॻो ऐं जॾहिं हूअ अटकल सां भॼणु लॻी त वारनि खां पकितांसि, पकिड़े चयांसि हल मूंसां गॾु हल। ईअं कीअं थींदो। नेठि उहो बाग़ टपी आयो। बाग़ टपी अचण खां पोइ महल जे अॻियां जेको आहे हिकु शीशे जो दरिया ठहियलु हुयो। उतां नेठि उहा नौकराणी अटकल सां भॼी वई। हिन छा कयो, सोपारी खणी पाणी जे मथां सटियईं त ॾिसां पाणी केतिरो गहरो आहे। ॾिठईं त पाणी सफ़ा, पाणी त हुयो ई कोन, शीशो हुयो ऐं शीशे मां ईअं लॻे पियो त हे पाणी आहे। नेठि दरिया उन तां पाणी तां जेको आहे जादुई दरिया तां घोड़ो भॼाए करे सिधो महल अची पहुतो। ॾिठईं त अॻ में ई उहा नौकराणी उते बीठी हुई। नौकराणी जेको आहे उनखे हिकु कमरे में वठी आई। उन कमरे में 7 खटूं पयूं ऐं सिंगारियल हुयूं, सभु हिकु जहिड़ियूं हुयूं। हिन राणो साणो हुयो, सम्झी वियो त पक हिन में बि का न का चाल आहे। उनजे मथां ज़ोर ॾेई लकुण सां घोड़े वारो जेको लकुण ज़ोर न त उहा खट टुटी पई। वरी ॿी खट ते ज़ोर न, उहा बि टुटी पई। 3 खट ते ज़ोर न, उहा बि टुटी पई। 6 खटूं टोड़े, 7 खट ते ज़ोर न त उहा न टुटी। सम्झी वियो त हीअ असुलु खट हुई ऐं उन खट जे हेठां वॾी खॾ हुई। हर 6 खटां हुयूं, उन खटनि जे हेठां खॾा हुयूं। नेठि जेको आहे उनजे मथां अची करे राणो वेही रहियो 7 खट ते। नेठि उहा बानी नौकराणी आई, उनखे ॿिए कमरे में वठी वई। ॿिए कमरे में जेको आहे औरतूं हुयूं ऐं उन ते जेको मुंहुं ढकियल हुया। उन नौकराणी चयो त हिन में हिकिड़ी मूमल बि आहे, जंहिं ते बि तूं हथु रखंदे उन सां तुंहिंजी शादी कराई वेंदी। नेठि हिन राणे खे जेको आहे तजसुस पइजी त हाणे आख़िर हिन में मूमल आहे कहिड़ी। सभिनि जा चहिरा बि ढकियल आहिनि। ॾिठे त हिकिड़ी औरत जे मथां भंवर फिरे थो, ख़ुशबू जे करे भंवर फिरे थो। सम्झी वियो त पक इहा ई मूमल आहे। मूमल में अची बख विधाईं ऐं उन्हनि औरतुनि खे हथ में हार हुया। उन मूमल बि उनखे हार पारायो। उन नेठि जेको आहे राणे जी मूमल सां शादी थी वई। हो 3 ॼणा कावड़ी जी पंहिंजे मुल्क हलिया विया। नेठि हलंदे हलंदे बादशाह जेको आहे उनखे घुराए वरितो ऐं क़ैद कयांसि। नेठि हिन खे जॾहिं मूमल जी यादि ईंदी हुई त तेज़ सवारी सां जेको उठ हुयो उन ते अची करे जेको आहे मूमल वटि ईंदो हो। वरी सुबुह जो सवेर सां जेको आहे पंहिंजे बादशाह वटि हलियो वेंदो हो। घणे अरसे खां पोइ हिनखे नेठि बादशाह खे उमिरि खे ख़बर पइजी वई त हीउ जेको राति जो वञे थो उनखे क़ैद कराए छॾियईं। नेठि मूमल खे जेको आहे कंहिं न कंहिं तरीक़े सां जेको आहे वॾी परेशानी थी। पोइ मूमल जेको आहे छा कंदी हुई, पंहिंजी भेण खे राणे जो वेस पाराए पाण सां गॾु सुम्हाईंदी हुई। इहो किसो हलंदो रहियो। हिकु ॾींहुं राणो जेको आहे आयो, ॾिठईं त जेको आहे मूमल जेको आहे सां को मर्द सुतो पियो आहे। मूमल छा कंदी हुई त खट ते मर्द जो पटको रखी छॾींदी हुई ऐं जेको आहे मर्दाणो चपल बि पाण सां उन सां गॾु रखी छॾींदी हुई।
मूमल उमर जे आयो सॉरी राणो जे आयो ॾिठे त मर्द जो पटको पियो आहे, मर्द जो चिपल पियो आहे, कावड़ मां छा कयईं लकिणो पंहिंजो जेको आहे सो भर में रखी हलियो वियो। पोइ जेको आहे मूमल खे जॾहिं उथी ॾिठई त लकिणो पियो आहे, सम्झी वई त राणो राति आयो पर कावड़िजी वियो आहे हलियो। पोइ नेठि मूमल खे कावड़ जॾहिं लॻी त उन बाहि जो मच ॿारायो ऐं बाहि जे मच ॿाराए उन में टप ॾिनई। होॾे राणे खे ख़बर पई, राणो बि आयो भॼंदो आयो पर हिनखे घणी देरि थी वई, मूमल अॻु में ई बाहि में टप ॾेई छॾियो हुयो, हिन बि बाहि में टप ॾेई सड़ी ख़ाक थी वियो। हीअ कहाणी हिते ख़तमु थी। मिलूं था नई कहाणी में। जेकॾहिं कहाणी पसंदि आई हुजे त तव्हांखे जेको आहे हीअ कहाणी दोस्तनि सां शेयर कजो। हाणे ही कहाणी जेको आहे भिटाई साहिब जे शेर ते ख़तमु कयूं था। मिलूं था नए वीडियो में नई कहाणी सां गॾु। मूंखे इजाज़त, जज़ाकल्लाह ख़ैर।